बन ए बाबूजी। हां बाबू हम जाते हैं पटना। हां ठीक बा जा। ठीक बा। शैलेशवा कहां बा हो? ए बाबू भैया के छोड़ी आवा जा। ए जल्दी आ। चल गोपाल को छोड़ के आवा के बा। जा छोड़ जा। ठीक है प्रणाम जी। खुश रहो। प्रणाम बाबूजी। खुश रहो। चलो ठीक बा। हे बहू जा चाय बना के लिया तो जा। हाँ ठीक है। ठीक हो जा। ठीक ओ हमनी के जोवन चाहत रही हसन रास्ता के कांटा समाप्त करे के समय आ गइल बा। एमे देर का कइल चाय बना के लियावतिया ओकरा बाद एने ओने चाय तो ओकरा के मार के आई एकरा के ठिकाने लगा देल जाई। ठीक कहत बा। ठीक बा। हां बाबूजी। हां बाबू रुआ त पकड़ी ना चायवा बनाई हो। ना मत रो। बाबूजी ली चाय। बाबूजी गैया भूख लागत त भूख खाई लिया तनी हम ओकरा के लेती डाल के आवत। हां जा। ठीक। फेंक दहल जा। चल उठाओ चलो बाबूजी हमरा तो बहुत डर लगता है रे बाबू। तार या बेटा दोनों के सत हो गई। दोनों के रास्ता के कांटा खत्म हो गई साहब। ए भाभी बाड़ू खाना देबू रे बाबू तोर भाभी आ तोर भतीजा बा का होले बाबूजी? कहाँ जाने सब नहीं से कहाँ कोई बस गोइनू 1 घंटा के बाद तोर भाभी आ लइकवा के लेके कहाँ जाने कहाँ चल गई। भाभी गोइली कहाँ? रे बाबू करे के तो हमनियो खोजता नहीं सो। क्या बात करता नहीं बाबूजी? भाभी तो ऐसा घर छोड़ के कहीं जा ना सकेली। अपना बाप और तेरा भाई पर भरोसा नहीं के हैं? छोड़ी बाबूजी अब कहीं गए नहीं यार सामने आ जी यार घर जो खाना खा ले कर जो के माने सब एकरा पर नहीं खे ना ई जानते नहीं खे ई लोग पहले होइलो ई कांड हम नहीं के पहले चल हमनियो के खाली हो जाओ। रास्ता के मिल ली चलो चल रे बाबू का हो बाबूजी ये भूमि के तो करा के फेंक के होनी सो। आई बहू कहां से आ गई लो देख रही वो होता आई बा ये सब देखो ये ना बाबूजी हम बहुत तानी के हमरा के मार के लसन आ हमरा लइको के मार के चाहत लसन। तानी के उ सजा देम कि जिंदगी भर भूल ना पे बसन। तानी के हां डर मत चल देखो ना बाबूजी देखो हम ना हमरा बहुत डर लगत तू गे हो रही हुए आ जाने के पिघले नहीं से बहुत बढ़िया। हां कहां से आई लो चले रे आ जा ये बाबू चोले करा के फिर से फेंक के आओ। चलो एक रंग कटल ले चलो आई बाबा अब का हुई हो अब का हुई ये जी एकरा कहां ले तो हो? ए खलाओ तनी तनी सन एकर माई कहां बिया? अब का कोई ते लाख मना कोइला के बाद भी लव मैरिज कर लेली। बता कितना मना करी सो और ये सब सुंदर लड़का के छोड़ के का जाने कहां भाग गई। अब हमारे पिछवा सब कोई ले मतलब कोई पता नहीं के चलो पूरा खोजनी है सब बता ना ऐसा ना हो सकेला। तू हमरा के छोड़ के नहीं जा सकर। तू झूठ बोल कर बाबूजी। हे शैलेश तो भाभी कहां बैठ गए? हम आनी तो भाभी नार लिए घर है। हे बाबू तोरा हमनी पे भरोसा रे बाबू तोरा हमरा पर विश्वास नहीं के। देखो तो
समझाओ करे के का समझाई जब भाई पर बाबूजी पर विश्वास नहीं करते ही केकरा पर विश्वास करियो वो तो हम कहता नहीं रे हमने कहीं कर दुश्मन है सो तू न समझता बाबूजी तू मत लो जाओ लेके चलो घर चलो ए जी रउआ सुतल बनी अरे रंजना हम अरे तू कहाँ गइल बा बाबूजी भैया सब लोग कटल तू घर छोड़ के भाग गइल बारू ना जी हम घर छोड़ के नहीं भागल राउर बाबूजी राउर भाई हमरा के मार देले बने लो हम एगो आत्मा है का ही तू का कहत ऐसा ना हो सकेला हमार बाबूजी हमार भैया तोहरा के नहीं खोलो मार सको खोदे बार झूठ बा ना यह बात सच बा हमरा लड़का के भी वहाँ लोग बसवार में फेंक देले रहनी है लोग और वजह से हम उठा के लिए नहीं है ही तू का कहत कि तू झूठ बोलते तू हमरा के छोड़ के नहीं खुजा सके रंजना तू हमरा के छोड़ के नहीं खुजा सके यह सच बा रउआ हमरा जिगर के टुकड़ा के संभाल के रखे हम चाहता नहीं ना तू हमरा के छोड़ के ना जा सकेला ऐसा ना हो सकेला रंजना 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 अरे बाबू कहो बाबूजी बैठे जाओ देख बाबू के भी मैंने एहसास हो गई बा पिया भाग दिया ऐसा मौका मिलल बा और ओकर एहसास भी हो गई बा कि पिया भाग दिया ही बाबू हमनी के शादी करावे के चाहत रहनिया सोन अच्छा 10 लाख रुपया आई देवे के ना कहत हो बात करे के शादी करा दी जला तो शुभ काम में देरी का कोई बात चलो बात कोई बात चलो बाबू कहीं के देवर देवर को ओ भैया बाबूजी के का हो गई ओ भैया बाबूजी का हो गई ही तू का कहत हमरा के तो मार देला सन और और शादी दोसर करे के कहता सन वो 10 लाख नगद लेके रउ जब शादी होई तब हमरा बहन से होई नाते हम एकनी के जिंदा ना छोड़े हम बोली ठीक बा तहार हम बात मानते नहीं लेकिन बाबूजी अब भैया के माफ कर तू ठीक माफ को नहीं ठीक रे छुटका जो एकरा पॉइंट पे पहुंच जा मंदिर में को शादी आज हुई जी हम जाते नहीं बुला के आवे जो हमरा बहन से शादी हो जाए के चाहिए ठीक बा हम जाता नहीं बाबू ने चाल बच गई रे बाबू चल तैयार हो जो आज तो शादी हुई चल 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 वो पहले चल चल भोजपुरी भाई लोग के प्रणाम भाई देखी हमनी के वीडियो बनौनी असन अक्सरा ऐसा देखल जाला कि कोनो लड़का लड़की लव मैरिज कर लेला सन तो घर के गार्जियन बिगड़ जाला लो आ ए तरह के हथकंडा अपनावे लो तो ऐसा हथकंडा ना अपनावे के चाहिए कहे से लव मैरिज कइला सन तो घर के सदस्य बड़े सन ओकनी के खुशी में ही अपन समझे के चाहिए देखी चुनावी बिगुल बात चुकल बा लोग अनेकों प्रकार के प्रलोभन दे रहल बा तो देखी एमे ना पड़े के चाहिए मान ली कि केहू लोग के पाउचे पियाज अलग चाहे अलग की चलो तारा के हई खरीद देता नहीं चाहे खरीद मैंने चलो चाय पिया तन पकड़ किया तन एमे लोग फंस जाला तो ऐसा चाय पकौड़ी में मत फंसे मुस्लिम देखी बीडीसी में हमरो पतो खड़ा भाई भत्ता राज पंचायत से भत्ता पंचायत से भावी बीडीसी प्रत्याशी बड़ी जेकर नाम बा रउआ लोगों से हाथ में गिनती बाकी रउआ भारी बहुमत से विजयी बनाई देखी हम एक और माने जैसे हम यहाँ से वोट मांगे तो सब वोट मांगे
ये बहुरिया बाबों से हमनी के संपर्क ना हो पाएगा, लेकिन ये वीडियो के माध्यम से हमनी के वो लोग से भी हाथ जोड़ के विनती करते हैं कि रोगा लेकिन हमरा पतो के अपन बहुमूल्य वोट दी और विजयी बनाई। जय जवान जय भोजपुरी समाज।